पता नहीं इधर के दिखतो नहीं के जन कहां बानो कहां गइल हम कहना कि इतना बजे आ जा 12 बजे तटे तो फिर भी उ लोग कते नहीं के जन कहां गइल बानो तो देखो नहीं के ना अंदर कहे कि इधरिया का करे आई इने हो नटंकी। अरे ये बानी कोने काहे खोजता हम खोजा तानी रौरा के उधर कबे का हरिया चाची ताकत रही चाची ताकत रही तू अजीब कर ला कब कब आधा घंटा ले हम बैठल भाई तू उतना देरी के हार हो गेलू जानता ना आज गाड़िया लेके आवे में ना लेट कर देला नहीं मिलत रही जल्दी तारा पता बनू कि तारा के ना देखिए तो हम पगला जी ने कबो कबो तो हमरा के पता बा कि रे पगला जानी ई तारा पता बा घरे कि तू सिलाई सीखे ना जालू प्यार सीखे जालू तो हमारे घरे का सब जानता कि हम सिलाई सीखे जाने लेकिन हम नहीं के ना जानता नहीं कि हम प्यार करे आई ना और प्यार सीखे आई ना सिलाई कोई कपड़ा दिन में सिए के तो मत सियो सीखल ही नहीं तो का सियो रे खातिर एगो चड्डी सीख लिया आई यार सियो को तो चड्डी सिए के बता कुर्ता सियो पैजामा सीधे वो सीधे सीख ले और ना तो वो सीधे कुर्ता कौन आवता कौन नहीं नो क्या सही वो बात बताओ का तू हमारे लिए प्यार करे लू कौन और ले देखा हम तारे से प्यार कर रहे और कोई से ना तू लागत है कि कौन और से प्यार कर ले ऐसे इतना बात ऐसे बोलता अरे मोबाइलवा रेटिंग बतावत रहे वेटिंग बता तो देले रही भौजी के बतियाए के ना ले कहते कि दिन अब उची जी तनी से लगा के फोन आवा एगो बाली किन ले बनी सही में सोना के देखन कितना हमरा से प्यार करे लकी बहुत सोना के बाली किन देला ना बहुत खतरनाक प्यार करी ना ऐसन प्यार करे ना कि जिला जवार में कौन जना करे में पसीना फेंक दिहन सही में कसम से मजाक थोड़े करी ना आ एकदम डिजाइन जोन बतले रहो तवने हम तो भेजले रही दिन फोटो खींच के कि हमरा के सेम सेम टू सेम हो ठीक नु अजान तड़ू रात के सपना में तू खाना खाइने तो लागे लगी भात में तू हमारा रोटियों में तू दालों में तू सब कुछ में तो हम ही बनी यही से खाना नहीं खा 3 दिन से ऐसे खाना खाई में तुम्हारे लागे लगी तोहरे के मत खा जाए लेकिन एक बात बोली तो हमारे खाना में रोटी में दाल में हमारे खाली दिल में वाला तो सोच लगे सब कुछ में वाला अरे दिल में तो तू हमारा बाड़ू लेकिन जोहन की है अरे अरे भैया सुन बाकी से बात ना तो मार के तोर मुंह फोड़ दे भैया वो बात पढ़ाई लिखाई वाला रे गुंडा गुंडी के बात बतावता है कहते कि पढ़ाई लिखाई के बात बताओ भैया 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 हां बतावत रहा कि कोर्स के बारे में कौन सी कोर्स के बारे में हां मैट्रिक हम बुरबक बनी बुरबक चल तोरे बेरा भैया देख माइक मत करियो भैया नाचा मामा हम छोड़ा नहीं तो फिर ए भैया ए भैया देख आई मत चल है ना चल ए भैया देख भौजी चाहे माई से मत करियो माई से बड़ा तोरा हम काट ते तोरा के पढ़ावत और लिखावत और आदमी का काम सिखावत ना तो तेहने जाके लुखागिरी सिलाई ना सीखे लुखागिरी कर बिसरे हां लुखागिरी कर बिस हां अरे तोरा के बेरा हमहू काटम नु किते करे हां बड़ा पकाए मार दुखाए मुड़िया धक तूरा में बेरा हम तो रुक जो आ भैया देख हमरे का इस बार कोहले रही गई दुकान पे कि ये मम्मी जी तनी बोर खलावा ले ली ना पैसा बचावे के चक्कर में मम्मी जी इतनी सामान लेके आई ना ई ना कि लेवा तनी तो तनी एक हाल ने बढ़ ओइसन कोनो बात नहीं के वो बड़का में का होखेला ना कि छितिरा जाला एकरा में अदिया पूछे खातिर बड़ी बढ़िया रहेला आ मम्मी जी के आदिए के काम बाटे खाली चाय पिए के बाटे दिन भर आदि कुछ बावे के बाटे ये बतिया पड़ेला चल चल कहां पे माई हो कहां पे माई का हो जी ना तो तुरंत एक पहिले सब दे का हो जी तब देखे एक कुल पढ़ाई लिखाई एक सिलाई बिलाई कुल बंद करा जाए हरम जदिया के अरे भौजी जानता रू ई हरम जदिया सुमिता से बतियावत लव चुकी हां पूछा तो कहत के पढ़ाई के बारे में ए रामा कहत रानी पढ़ाई के बारे में बात रे हां समझ बेटी के नाम मारा जाला श्याम सब नाते बरेगा के खाते भूसे भर काई कमाई के नहीं के बुझत कि रउआ अपना छिलाई बई छो दी बहके दी मम्मी जी गई बनी जी का गोबरा रुका ना ए बेरा वो कहां बिया ए बेरा वो करो काम में की करत है या हमनियो के ताकत नहीं जाके 4 बजे और छुट्टी हो जाला 4:30 और 5 बज गेल अभी तक ले ना ही रहुआ मुझे कोनो बात नहीं के पूछत रहा कि एग्जाम कहिया बाटे अच्छा पूछत रह ना तो
यहाँ के देख दुनिया घूमत तनी फिरत तनी रोवा पागल बना दे तो हम तो जाने के लेकिन माई से मत कहिए जाना तो उहे था के खनी न अब हमनी के का पेट डाल ले कोनो फायदा बा हां पर हां बिटू कादना आदमी सिखाए ए खातिर तहरा के पढ़ावल लिखावल जाता हो आई जानो तो जानो तो मम्मी जे भी कहत रही चाची पहिन के सिखावे भेजे खातिर और से भाग देती होनी जब गांव खई कांड कर तनी बहरी निकल के जन कौन कांड करब एगो कान खाना नहीं खे लड़की लेकर आवल जा तो पर भी इनकर खाली खइला आदमी सोचा था ना कि दूसरा कोई के घर दुआरे जाए के बाद बेटी बहन हौलू सहूर सीख जा कि काल दिन जाइबू तो दूसरा के आगे हाथ सीख ले हैं अभी हम बेलावे सीख ले हां बड़का सिलाई अब करत ना अब कुल उ सिलाई सीख लेले बारू अब दूसरा पढ़ाई करत रू ठीक है बा जा होने जा माई से कहियो जाना हमनी के का जाके चोच में चोच लड़ावे ना तहर माई बाबू लेके कह जाता तहर माई बाबू के बहरिया दिहन त दिने ना कहियो सन बाहरी का आदमी कोई नहीं के देख ले जा अरे लाज नहीं के ना त माई के लाज रही त ना गतिए तू करत ये दीदी हमरा तो लगता है लेके भगबो करियन कुछ दिन में देख लेन जा भेजी जा कुल उदी बुढ़िया के चढ़ावल हो बुढ़िया के चढ़ावल चला निके खाई कहत है हमर फोन के ले बतियावत है तो के घर ले बतियावत ये बीती हुआ का मतलब बा हमनी के कहाला के हो कहाला पे तो तीते लाग जाई बूढ़ी के कहियन के हमरा आइल बसन त लइके पे हमरा अच्छा रंग लगा दो देनिया साबुन ले आके दुकानिया पे अभी आइला सन्ना लेके एजा के लइको लइकी बिगड़ गेल बसन गली में के होता था जाते गोबरा पाथ दिए पाथ के आ नहा धोली को दिन नहैला बोल दे गुमसाइन में खत्म गर्मी ऐसे ही बनले रहता का रे हम तोरा के 75 हाली समझाइनी कि एकर बियाह शादी कर दे त ते कहत कि ना सिलाई सिखा दे तनी त तले हई सिखा दे तनी हौ सिखा तनी उ का करतिया हां माने लेके भाग जी तब तोरा तैया खुली का भइले बताइबे तब नु अब बीच रास्ता में सुनीतवा के जोरे बतियावत रहले अच्छा ई बतला कि माने सुनीता वाले बतियावत रहे त कोनो जरूर बा कि गंदे बात बतियावत रहे कुल हम सुनत रही का बतियावत रहले देख रहूला तू ओकरा कुलू कुकू कइले रहत है हम त ये कहम मान ले सियान समरत लड़की भी आ तनी ऊंच नीच कइए देरस तो ओकरा के समझा के बुझा के डांट सांस के रखे के त ते हमेशा ओकरा के जप्पल जूता आ हमू आवा त काटा त फार ई ठीक बात बा एगो काम करे हम घर ही छोड़ के चल जाते ननु आ ते ही बढ़िया से समझा बुझा के ओकरा के रखी है बात बुझाइल नु कैसे उ समझतिया तब हमारे से बात में कही है कौन बात काला पर तू लागेला खिसियाई ना जाए दे अब हम बोलम समझे में हमारा लग कह देते तो कुछ बोलले हटले ना नु काटा में बेरा देखत रहू ना मरले का रे लेके के हमरा मारी ना रे चुमली हो करा के अपना बढ़िया काम करत रहे ई बता हमरे से कि जहर मार खाली तो ठीक बा मर्जी तो बढ़िया बा ओकरा से ठीक रही हैं और सुगवा के लेके खा गोल जहर हां तो ठीक हो गइल ले जाके कैसे डीजल गिरा के छीट दलसन बस चल गइली मैंने ये चाहता हूं हां उहे चाहम देख ई जुग दूसरा बाबू माई के जवन इज्जत ना करी तो वो बेइज्जते से न रही हम ओकरा के मारत है डांटत है ना तो उन्हीं के ना तती करसन उलू कुकुनत करसन नादानी में जतने डांटबसन उसे बोल मरबसन तो उतने उ कथी करे नदान बिया बच्चा बिया त का बिया बुड़का बिया तोरा मौगी लेके बतियावे अरे अब हमर मौगी कह दे हमर मौगी अथी रहे कह दी है कर कपार पे जे चुइनु तो या कहिया हमरा से रानी हमरा के ओरहन दीवावती है चारों घर से ए सवतिया के भेजनी सिलाई सीखे के तई ई गोल त भातार खोजे लागल ओनी गाड़ी तो आवत हुई लेकिन का करी एहू नतिया ले कह देम तई नतिया काट के करा के रामपुर के लख में ले जाके डाल लाई नया तना डाटम सासन तई औरी मन बढ़ू ह चलो हो देखी का कोई लसन करा के मुंह आली हो दादा नमस्कार प्रणाम हम निकिरण सिंह हमने क्या आपन टीम भाई हमने के पारिवारिक वीडियो रहा लाइटे और ये वीडियो कैसा लगा लाइटे वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट करते रह जा बाय बाय हेलो सुनवा खराब होता का हो कने हम कहता नहीं कि जितना फुटल का लहसुन आवा ओकरा के अथु करा हई कुल रहे तो झोटावा होला ढेर दिन चली ये दीदी का हो काची हइला हो तड़ो देखो ना बुढ़िया के कैसे सहका के रख तड़ी ना लड़किया के का करबो तू तो आ जाइलू हम तो 5 बरी से ले देखतानी एकदम बेटी के एकदम सिखावत तड़ी कि हई करू हौ करू हइसे ना देखी दीदी हाथना मन के चढ़ावल ठीक ना हो ये जन सहका के रख ले भैया जहां जइहन तहां का होई इनकर हां वो घरी पता चली जब गिरी तब ना चुई तब ना छाछ अथु करब यहाँ के छोपब
अबे तो मजा आवता कि भौजाई पर बिया। बताई एगो खाइला अपन छिपा नहीं खी माजत, कम से कम अपन खा तड़ी जौनो तो छिपवा माजे लगे। छिया हे लइका ले बतिया, हो लइका ले बतिया, पैसा मांग, ई सब सिखावल जाला। देखम ना दीदी रउआ सिखावे के कहतानी, हमरा तो लागता कि समाज में मुड़ी गोतवा दिहन जान जाई। आदमी चलतो बानु जौनो रही यार ये चली कहला ना अपने तो मुखिया सरपंच के राखत चलते रही, अब बेटी के सिखावताड़ी। आतना दिन ई कमाई खइली, अब बेटी खाई, बेटी की कमाई खइना। जानी तो के करल बियाह करी जिंदगी सही रही कोना कोना होबे बेटू करेली। हमार बेटी हीरोइन बिया, हमार बेटी इतना सुघर बिया, जवना घर में चाहब तवना घर में हम अपन बेटी के बियाह दीदी करी। समझाइलो पेनु कहतड़ी हमार बेटी हम कुछ करवाई। अरे खाए ओए बनल हो हां मम्मी जी बनता ना मत बनाओ जता कतरा हो जाए आदमी भूखाइल नहीं खे। आजी बनबे न करी, अभी कितना टाइम होता है देखो तनी कि 8 बजे मार घाम उग जाता है। ना तो बेरा तक ल जा सांझी का नहीं काली खाई जाई। दाल भात बन गइल हटे, चोखा के आलू बला गइल बा, खाली चोखा बना के अथु कर रोटी ना न बनी। काहे रोटी ना पड़ाऊ खइहन। आ देखो तनी कितना गर्मी ले चले बाजी, एमे रोटी बनाई जा। तो जा फेंक तो जा गहूं अनाज खेत में काम बा रोटी के। दीदी का लागल बिन जानते बड़ी कहतानी बुढ़िया ले, कहतानी कि गैस चूल्हा लिया के रख द के आदमी चाय चुकुर रोटी वोटी सेक ली, लेकिन बुढ़ंठी एक बेरी गैस लियावे के ना वहां मनी का जुग रहा है कि 3 बजे जाके आदमी का से का क देत रहन। चल ले जा रखो। हाय कहतनी दीदी दीदी जान लसन ऑर्डर लिया। दिमागे कबो जड़ जाला को कनी अभी जवाब मत दो तनी, हम 2-4 दिन देखते हम जाते रोटी फट से का बना देता नहीं, ठीक न? सहकावत सहकावत जहाँ गोली तहाँ ना आगे पानी ले ले अली तब तू कही हो। बतलाओ इतनी बेरा हो गइल होयन मुंह में ना गोइल आ पतोहन के हम गाड़ी दी ना त रानी गोतिया में के कुल हमरा के कहेली सनु कि पतोह रखे के लूरे नइखे हमरा। अरे तोनी के का जनबुसन के हमरा घरे कितना ही आग बोत ऐसन है, सब के घरे चूल्हा के आग बुता गुल है, लेकिन हमरा के यहाँ अभी ले आग जरत होई। जन कहिए तेवन करब, जन हम माई सिखेले तेवन करब। का गोरे जान तल माई कहत जन भौजी के जाई गोइठा लेके आई खाना बनावे के तो मांग लेके आई, गोइठा लेके आई। तू का है तू घर में बाइसन त गोइठा लकड़ी कोनी से नहीं खेवत का। जान तल का लूर लहन सीखी ससुरा में जाए तो कैसे कर। कौन बतिया कहला सी तनी बता ना कौन कहला। बड़ा की जाने बड़ा की कितना लूर सीख के भी हमहू जानतनी हैं कि आई रहनु तो गवने 1 लोटा पानी देवे के लूर ना रहे, जूठा काटे बर्तन में खाई देत रहे आदमी के, मांजे के लूर ना रहे। जान तल कल हमरा के खाना एगो काम छुक नत कर करबे नहीं करब। तू जब हमरा के माई हमरा कहती है कि नहीं करे तो काहे करे जाई, नहीं करब। जब काम रहते सब किताब लेके बैठ जो, पढ़ चाहे न पढ़। ठीक कहतली। अजन दले कलिया खात रहा दे देनी 1 लोटा पानी ना, ओही बकती कि आज लिया के दे दी, जाई खाना काट के दे दी। अरे माई तोरा कही ना कि ओकनी के खाए या पानी ना देनी का रे तेहू ए जुगे बैठ गुले आई हई हो ए जुगे बैठ गल बिया, तोरा से कोनो काम मारावत ऐसन त ते काहे कर चिया जतई। काहे के हम करी हो जे तू ही अपन मेरा के का करे खातिर। एकरा के डटबे कि ना डट भाई का कहत ये तोरा सामने। हमरा ले बतिया का कह माने इतनी के दुश्मन नहीं है ना पट्टीदारी है, 4 दिन खातिर मार लड़की भी है त काम ना करी। अब जन कहे हमरा से अरे त मान ले कि घरवा में केहू बहरी निकल के जासन गोइठा लावे खाती, ते निकलत इस घर से बहरी तब कहाँ डूबत ऐसे कहाँ उतरत इस तोर पते नहीं खेला। माने तोर कहे के मतलब बा तोर मेहरारू के नु कि हम चूल्ही तो बैठ के आगे माने लाकाए तोर मौगी माने हमरा के बैठ के दसन किला बुढ़ी कर ओए करी हम ना। अच्छा ई बताओ तेल बा मसाला बा कि नहीं खे केकरा से पूछे जासन, देवाल से पूछसन माने सास ओकनी के दोसर हन। अच्छा तेलवा मसाला के त याद पड़ता कि बुढ़िया के कहते आ चुपे होरली सवाल या के देत वजह बजरिया से आ गड़िया किस्म सवा ऊ केहू नहीं खे देखो ओ खातिर तने खप खोज तमाई के क्या माई खोज तनी होरली पिया तनी त किसमिस खिया तनी मेहर के त काजू खिया तनी काहे नहीं खप पूछ समोसा किन के ले गइला हमरा के देहला ले जाके दे देला लपट देखा भौजी के कहे के ना हमनी के आंख बा हमनी के देखत तई जा भगवान जन करस न तो हम पगड़ी ना ये पगड़ी बांध के जाई हां जहां जेबी अरे सर नहीं की खोज के दामाद निमन बियाह शादी कह दे हम ठीक नु हिम्मत देखाव जे हमरा के कि बियाह शादी में लड़किया के ना होई नीक घरे करम ओहो करम 10 कट्ठा बेचम। ठीक है बा बेचिए 10 कट्ठा का कुल बेच दिया सारा हाले धिया कैसे त कहला नु कि करियठ घरे जाली वे हाल होई देखो तोर मौगी बड़ा निमन लूर सीख के नु आइल बिया ना अब हमरा मौगी में मिल लोग अपना लड़की के ना सास के ननद ले काम करवावे वाली पतो निमन होली सन आ लड़की नैहर में तन के राज न त करसन अब क के देतनी एगो काम कर तो झोटा करबे के नहीं करब रे भाई करबे नहीं करब
जान जी जानू, सोचे सुबह तनी शाम तना। तान के चीचा सुतर आ जब ढेर देख के काम रहा तो ऐसा ना तो किताब कापी लेके बैठ जी उहे करब पढ़िए चाहे ना पढ़ी पढ़ल कोनो जरूरी नहीं की ना हो जाई नु बस जाइए अथी कर क्या तो कहनी जो 10 रुपया ले तो तन जो तो जिलेबी छनत रहल खाली तले खाए बने में दीबा डूब जा ले खाली हल में आ कोनो सामान चुपे खनी जनौनी ना है तो भैया ने कल समोसा किन के लिए आगी ना हमरा के नहीं दहना जाए देना देला सब हमने तो जिलेबी किन के लिए रह ना कहूं बेचे के काम लगावतन दुकानी पे हम हूं साला हमार सटीका तो बुझाता कि हमार घोड़े ना उठे दी हाय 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 ऐसन दवाई ऐसा वाला आइल बा कि दवाई सेटे नहीं के करत तारा में कोनो चीज सेटे नहीं करत बढ़िया कोनो दवाई होको कोनो बीरो होको कोनो खान पान होको तारा बुझाता नहीं के आ वही बतावा तारा सटिका भइल बा कि तारा बौसीर भइल बा साला पागल आ गइल बड़का हमारा बहुत सिर भाई सटीका भइल बा कि ना का जान लाजे लाजे ना बोलत हो कब सना कब हमारे लिए बेसी रोग जानता हो तू लीजिए बाबूजी पनिया आ कहला हनी हाँ कि एगो हमरा के बात बतावा का? पी ल पिए बता बोल अब बुढ़िया के ना समझेबा का हो गई हम ओकरा के कोनो चीज बात बोलम त तू कहब कि बेटा होके बोलता मारता माने अपने तो जाते भी अपन है हाथ खराब करब हां आय अब एगो बोली ना। लड़कियों के तहरा ओकरो के रास्ता तल के ले जाती है चुपचाप रही तो पहले ए बाबूजी हम तो पहले में एगो बात कह देते नहीं लड़का फैका देख के अपना होती में बियाह शादी करवा दी न तो मम्मी जी पर हमनी के विश्वास नहीं के कोई बेटी ले का करवाई में का ना करवाई ठीक वो शुरुए के बने चढ़िए 15 साल के हो गई ना आजकल 15 साल के लड़की में बियाह नहीं के होत 16 साल के हो गए 16 साल के ना जाय दी तो देखता के कर दी अरे अहू बतावत रहन पाहुन ओ जाओ ना लइकावा काहे निकस देखो मैदानी पुरुला हां त ठीक बा जा तनी देख ले तनी आ जाके कम बेसी जौने होई बियाह शादी ठीक कर पहले एगो बुढ़िया में लगाम लगावो बुढ़िया के तम एकरा के लगाम लगा के अपना हाथ में रखो कानियो अगर जाती है तो ध के थूतू नु कर एगो महतारी होके नहीं सके बेटी के बढ़िया बुद्धि सिखावे निसन आ एगो ई महतारी बाड़ी कि कौनो काम करे जा तड़ी बिटिया खींच के बैठ बैठ तू करबी जीवन भ कोई के बढ़िया बुद्धि आय? देवे ओली हम ना कल दिया। देखनी कि उ लड़की कपड़ा खींचत रही अपन तो कपड़ा हाथ से छीन के फेंक दली और लेटा के केहन के पीछिया से नहीं मानत है बियाह शादी क के एलबे सब करे के लेकिन बेटी आ बहिन की इहे लूर सहुर हटे कोनो लूर सहुर ना सिखियन जा ये करो के वही डोली में बैठा दिए जो जाके वही जे करवावत रहिए ऐसे कि हम धन से ठवा ना है कि अमीर घरे बियाह करब के जन कावच के घमंड आ गुमान भइल बाटे उहाँ के समझे में नहीं आवत देखावत तरी के है 2 बीघा खेत बाटे वही पर मार उतान होइल बनी खेत बेच दे तो खाई करे तो देखा के कावच बियाह शादी कहिला हमन आदमी खाई के उहे ना खेतवा देखे के छोटकी से 5 लाख ले सुना वाली हमार से एगो ले बात 3 तारा से लाख कहतनी का हो कपार पे पानी चढ़े से पहले मुहानी लगा दो बात बुझाता नु ना तो हम मुहानी उ लगा देम नु कि फिर बाद में तू हमरा से जल्द सवाल जवाब करियो चली जी खाना खाई खइले नहीं खी सुबह से मर्दे कहेंगे तू ही मौगा ऐसन करेला ई का कहत साला रे न तो हाथ ना उना ऐसी करी हम अपन इज्जत बचाई ना आई खाई जल्दी इज्जत बचाव तड़ तो का करी हां का करी हम मारी 4 लोग हाँ तो तब का? लड़की के पहले उ लड़का दे आ ओकरा के हम सीधा कह देता ना हां तो सीधा कर न तो हम सीधा कह देम ढेर मत बोल तोर महतारी ही है अब का करबे ओसन मिलिए गइल बिए तो बताओ सब महतारी अपना लड़की के बढ़िया बुद्धि बढ़िया व्यवहार सिखावेली सन आई पाड़ा ओकरा के खाली गलत सलत सिखा के बिगड़ले रहती है कहाँ बालू हो आय सुनात नहीं खे कहाँ घरे में लुकाई बालू आय निकले के नहीं खे का हो बिटिया का कर जा ताड़ू गर्जन में आ सबका कपड़ा लोकल अपन धोले लो जा है हमर सूटवा को नहीं लोकल धोए खातिर तो काहे नौकर कहानी कम से कम कोनो काम नहीं खु करत है एगो अपन सूटो ना फीचबू खा के बर्तन ना अपन मजा काहे तो है ना निकाले ले जब हम ही काम करब त आय आइल बानी तोहार नौकरानी हई का बता देख हम तारे के नौकरानी नहीं कहा ठीक बा घर में दुल्हन ये कुल काम करे नि सा घर के काम करे नि सा कपड़ा लत्ता पीछिया सा घर जौन हमरा के ई बतिया सिखावत अनु त तूहू कहीं के दुल्हन बना बुआ सीख जाई जला तबे ओजा करब ठीक हां नहीं जी से दुल्हन नहीं की ना जहां जाए तहां करब चिचोला खींच दिया तू अपने माई पे हक जमावा ठीक बानू ए बिटू ये काता ना बोलत हो भौजाई नहीं है इतना तड़ बोल आता ना के लाज बा दीदी कबे ले बुझा जा तू ही बताओ सबकर कपड़ा लोकल धोई नहीं सूटवा एगो नहीं दिखल है तेरा दिन भर में 4 गो कपड़ा धोवा ताटे 4 गो कपड़ा बदलाता के करा बाकी रहता ना बदलता
हां त ना अति कइल जाला देखा नहीं कौन है सर रे बोला कौन हमरा लड़की के का कहती है रे सबका सूट लगला धोए के अपन कपड़ा धोले नहीं हमरे एगो सूट नहीं लगला धोए के पेट के सूट रख दे तब आदमी नौकरा नहीं लागल ना घर में सुना ना मीटिंग तने काम करो जे हमरा लड़की पर जानलू जा चुप रहिए हमरा त सिखा पढ़ा के एकदम हां सिखाई हम अपन लड़की के कुछ करवाई सिखाई ना कुछ करवाई उनका के कुछ करी हमनी से कपड़ा लता ना धोई सब कोई के ना धोई नु तब तो घर में ना तरा जा कोनाल के बना के रह जाए बुझाइले रवा कहल का चाहतनी कि का करब हां अलगा करम हो अलगा करम माटी का सन माटी का माता न सन तर मर्दा ढेर रोकड़ा के मत तो चल बना के रह जाल के एक घर में हम ना रह देम काम घर में माटी ढो ढो घर बनाइले बनी माटी सब ऊपर आज के अपन लई कलन वाले पहिलवा ना कहलु के तनी के रोड पर रखब त आदमी ना आई रहतन बियाह ले पहले कहने लुगा खोल कर रोड पर नाचत रहू जा अरे नत कर कुछ आदे तन के ना फिचला हम कला पर धरतन देखतन कौन जन नहीं खिजे फिजत आज माय लेवा लुगा कुल लेके धरतन देखतन कौन जन नहीं खिज फिजत हां नौकरानी दूध को उतारिए तेल बालू फ्री में मन करता नु करबे ना करिए पानी के धो के छोटा ला सार दी लेकिन का करी मजबूरे नहीं खी बोलत हम जायद हो अपन अथुला खराब कर जाला इनका के जाता नहीं हम बताओत ना बनी काल गोला ऐसा नु ससुया के मारे लागला पतोहिया के आदमी कहे लागला कि बाउर पैसन है तब तो मार मुखिया सरपंच बटना जी ना आई दादा पतोहिया मारते सब पीटत इस समय बेटी बियाह करके बैसन आई ई बुढ़िया पर विश्वास नहीं कर लुगा खोल खोल नाचे लागी अपना मन ही आ कहि के हमरा के लुगा खोल के बका हां त नहीं खी जाना त रोवेगा में तूरे ताल जे करे करे दुनिया माने कनी के त माई बेटी के उहे हाल बा उहे चीज न बा ज्यादा टेंशन मत ल जा घर में भइल बना आदमी नौकरानी भइल बना नमस्कार प्रणाम हम निकिरण सिंह हमनी के आपन टीम भाई हमनी के एगो पारिवारिक वीडियो रहा लाइटे और ई वीडियो कैसन लागल लाइटे वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट करते रह जा बाय बाय राम जी खाली सूरत देले बना और कोनो चीज के बुद्धि नहीं खन देले हैं बतावा कि ये आदमी दोहरियो के करता ना दूसरियो के करता ना चावल ना पटके आवेला दीदी तो रोटी ना बेले आवेला गोल गोल दीदी अरे का करे आवेला जब कुछ कर ही ना ओकरे त काहे के तुम्हारी को बियाह शादी कर देना जातना दिन सपना तो उतना दिन करी से बाहो काजी तो जी ल जाए कुदारी आज ई महीना दिन हो गइल 2 दिन खातिर मांग के लेके गइल रही अरे का करी हो चल गो रही बेटी घरे ना धान अभी बिया डलात रहे तबे के ले गइल नहीं है धान फूटे लागल त ले आवत का करबू एक कोने या के गलती बिन सही कटा गई रही ताई रहती लेके नहीं कोने दुख धांधा में रहिंदा में आद के गोड़े टूट पूरा है फटफटिया से गिर गु रहल तो वही में गोरे तू चार फटकता अरे हमर कन्यावा के लड़की के चावल ना बनावे आवेला फटके ना आवेला अलबत के कोनिया आवत ऐसा न आदमी कहाला पर कहेला का दोस्त करब कि आजकल के लड़की के खाली रूप देखे लायक रहत है और कुछ नहीं के देखेला देख दुख न त मनी ह हमनी के इया कहत रही कि जतने कह के बड़ गोतनी छोट के देवेली सन उतने अलार लगाली सन के हमरा हई ना करे हौ ना करे आजकल के बेटी पतोहन के त करे के मन नहीं के त कहते सन हम नहीं खी कइले छोड़ देबू त सब करे लागी जान गई हाँ बात मानो हमारो न त कह के देता तो में हमार का घाटा बा माने बता देनी तारा के आ जाई जनते बनी रहू कि सास हइए नहीं की अब जमन दुलार प्यार करे के बा हमरे ना करे के बा हमरे कहे ना अपन चोना दिखाई कहनी कि सारा के हई कने बा हां हां हमरा पता लागल कि सारा ने कही हमरो हिताई हो जा बाते और भतीजी के बियाह भइल बा सारा हमर भतीजिया कहत रह के फुआ तोरा गाँव में जाके लड़की गोइल बाड़ी तो हम जननी की तोहरे घर तब कने सारा के हई हां तो एमे छुपा के भइल बा रो पता रहबे कइला हां और ई बताई जी चाची जी सब बढ़िए बउए हो देखो ना लड़किया के हमरा सोननी कि वो दिन मानठावा ना देहनी तो रोवा खिसिया गई रहनी अन्ना माठा खातिर कोनो ऐसन बात नहीं के बचिए माठा खातिर हम दुख धांधा में फंसा रहनी देखी बताओ तनी चाची जी ई हथू हटे कबो रहेला कबो ना रहेला जब रहेला त हम रोवा के बहाना ना नु करी ना अन्ना ऐसन बात नहीं कि कोई दिन मंगर है त रोवा के मानठा ना दे हम तवार मंगर ना ली ना वो ना तार बुढ़िया रही तो वो जोगहिन रही तन की अरे आज जो गटोना के चलते बेचारी के का से का भगवान उठा ले ढेर भरम में ना रहे के चाहिए रोवो खूब लेकिन बत्ती आई ना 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 मैंने कहत ए कन्या कन्या हां दीदी सुना हेलो जे चौरा बोली त तना कार बा हो दादा लड़की ने खा आवाज भई पैसे कहता नहीं ना बोलिए तने टन के हाथ ना कोने के बोली ना होके के ला फटक देहनी तनी मैंने खाली एकरा में ई करी बाबी चाची जी गोड़ वाला ना दे आ खुश रह
सास रहती तब ना लूर बुद्धि सिखैती खुश रह बनल रह। मतलब राउर कहे के मतलब का बाटे कि हम गोतिन हैं त नहीं की अब ना करे तू दुखा मत मैंने सास सिकुल कुल सिखावेली अब गोतनी तो गोतनी ले खानु रह ऐसा बातू का सास ले खाना चाची जी ऐसन बात नहीं के दीदी हमर बड़ बहिन जैसन रहली। हाँ तबे नु चानी काटत चार फटक कर देते दूसर देही करी दूसर तलवार के छो दीही। ठीक बा कने हम चलत तनी ठीक ना करैली फरत एक दिन आया ओनिए तो देव दहरा के ठीक। हाँ हाँ का करे के बा कनिया का ओठ लेकिन बड़ी मोटे मोटे बा हूँ एकदम चपरा नहीं हम घर के बैठ गइलू दीदी ई बुढ़िया पूरा गांव पुंगाई यहाँ एक नंबर के खतरनाक ही है पूरा गांव ई बुढ़िया ले डेराला कि दीदी अब मैं रउआ के कहते कि चाउर फटकते बताई तो हम रउआ से फटकवाई ना बला जाए द लेकिन अपना से अथू क के रहल जाला तोप ढाक के बताओ कि पूरा गांव के हमरा तो तो लागत कतरिया ना है बिया दीदी की देखत रही घर फोरे जैसन बात बतिया देनी है। त पुटिया मत देख लिह ई त ये कुल खोजेली सोचेली कि हमर के बात सुने वाला मिलत आके ना दीदी हम ना बिगड़म लेकिन रउआ के कोई कुछ कान भरे नु त मत तू सुनम जान जे हमनी के रउआ सोचम अरे ना हो अइले है जगह 5 बजे से दिन भइले लागत आटे कि आदमी के बिगड़े के रही त बिगड़ नहीं गई ठीक है रहता दी भातवा बैठा दी धो के बढ़िया से बैठाई हा ठीक बा फटका गइल बना बढ़िया। हां आई घर में चल देखो ना ई बुढ़ऊ भाग भी बहुत कहाँ बैठत रहन भेजू आई अब के जन कहाँ जाके बैठे लगल इनकारा घरे दुआरे ठीक नहीं लागत ए ई घरे दुआरे तनी बैठी का करतनी इजा जी का हो का करतनी यही जा अब का कर बुधा तो के कहाँ जन कहाँ बुढ़ऊ भागल बनब तब रखाई कि न बुवे कहनी ही न कि छोटकी के माई फोन कइले रहली है का कहतै कहत रहली है कि विदाई करे के हम कनी कैसे अबे विदाई कर देही जा ई तरे आदमी फसल बना अरे आँय? अब बर विदाई मुहवा से कहला आ करे में बहुत अंतर न बा 10,000 के हाथ होली ले लिया जाई आता ना यही तर ना विदाई होई कपड़ा लाता मिठाई हई हौ माने ले लुगरिया चल डुमरिया हुए हाल बा उहे कहनी तो कहत रही अब रउए न मथ माली के बानी सास नइखी तो हम कनी हम कहाँ कुछ कहतनी आए माना तनी कि गोतनी दिया दिन है त हम गोतनी दिया दिन नहीं ना विदाई करके के एगो लुगा दे के 1 किलो मिठाई दे के भेज ना अब तनी विदाई हो के 5 गो गांव घर में मिठाई जाई त आदमी कहस कि हां फलनवा के बेटी बहिन आई ना ए दादा ओहनी के दे लेके कइले बनसन तो हमनियो के लाज बाटे काहे निखे लाज आ काहे ना रही आगे वाले कइले बना जात पिछल हमनी के करे के फर्ज बनता न सुना कहता कि देखी अभी हमनी के ई कुल के बारे में सोचत नहीं जाए आइहो घरवे में लइकिए बिया कोनो पानी में डूबत नहीं खे कि ओजुग ले जाइम तो माने कहनी कने बाकी कहता जाए के मन करता कहते ए दीदी अब जौन रोगा कहब तो न करब अभी कह दे कि अभी बचिए तू तनी मन के मना ल घर द्वार परिवार के देखता ही बाड़ू सब कुछ ई तू ना समझबू त के समझी दोसर हम ये समझी सोचत रहनी हम कहनी कि अब धान के माथे धान बेचाई या विदाई होई बढ़िया लेकिन हां तब का ठीक ओमे कनी के ना। सोचे के बा अगहन लेके मेरी विदाई होई धान कटाई या बेचाई तो मेरी विदाई होई अरे हमनी के त जानता ही में जे कि तारा के जो तू जेल में थोड़े बाड़ू तनी सबूर कर सबूर के कैसे तक हाल कनी कि अथुया चटिया पे नहीं जाएगे जाई मो चटिया पे जाई मो बुढ़ऊ आवत तो कोने आ गई बैठिया मछली त खाए के मन करत ले ले ना अच्छा ठीक बा हां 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 आजकल हाँ, नहर के तब पानी आइल बाटे खूब नहर में गिरे नहीं हसन कैसे कि अरे के जन हमार खीस बरावत के जन कहाँ चल गइल बनु रोवा जाई बूढ़ो के ना बुझाला दे देन से ठक ठक बुढ़ऊ के कहतनी हां कि बुढ़ऊ घरे रहतड़न घर छोड़ के अपन दुआर छोड़ के दूसरे के दुआर पे चलतवन देखी तब दिसगिया हो गइल बा। हां हो गई हो तनी साचिया कम क के आराम दकी सुना जाई सके तीनों कने आ तनी झट से का भूख लागल बाटे हो जल्दी कर चोखा बन गइल ना हां बना दे के बेंचो चलो दलिया छकाइए गइल बा भौजी आई का जी बुजी कहाँ बालू जाहो अरे घर ही बनी जी खाना बना के खाना ना मामा कब का जो तनी दे इधर बैठ चले मन खा दे देना आई रे दादा अबे रे माइले कहानी तीरे भेजे दनी मन ठोके कति जो ना मन करता दाल भात बनेले बनिया का मन खा डाल तनी खा ले आज मोहल्ले नहीं किया दहिया तनी ना जमरला बढ़िया से तो जरा नवड़े के कुछ दूध पलट देनी गिलसिया रख दी काल रोगा के मानखन दही निकाल ठीक है उहे दे देना जब डाल के रख लऊ है उनका बाकी फूट जाए तो ना जमी फूट जाए दहिया ना तो फिर ना जमी जाके कहो ना कि कोई गिलसिया रख देलाई भौजी कहले कि कहीं जाम जी तो पहुंचा दे देखो माई कल से कि दाल भात बना दूं तो कहले मंठा मंगा दे तो फिर सब्जी बनाए को पड़ी जाए दो नहीं दे तो
आया बुची जी वैसन बात एगो बटोरी में रवा के साग हम पहुंचावा देता नहीं ठीक है सब्जी मत बनाई इहो बात ठीक है कहत हां लेकिन साग हमरा घरे बन गेल कन्या बना दे हाँ। सब्जी बनल बा का ना सब्जी नहीं के बनल साग बनल बाटे भुजिया बनल बाटे तब भुजियो तनी से दे दिया हम ठीक खा ले ठीक पहुंचा दे ठीक ठीक चले से ले ड्रिंक के रहे ना रहे दिन तेरा मैं यही तो झनका हम झनका तनी से उधर ही पहुंचाइए ठीक सुबह है। ना बजी एक नंबर के लालची मेहरारू होई कब सोचेली के कर हड़प के खा जाई पी जाई नहीं ना दीदी अपना घर खाना ना बनावत होई हम मांगिए मांग के काम माँ चला तारी बेटा एगो बेटी बाड़ी जे 3 गो मुर्गिया बनाओ हम तो 3 गो रहती तो का खैती पिए पता ही है जवान हैं? बेटी के करा खाती भी पुत भतर कमाता ना ठेल बन के चलत रही घर से वो घर मांगत ये दहिया ना होई थी तो खाना ना बना के खैती जा अर्जन माई करवन कोई को भरी दी दीदी लाजे ले आदमी बोलत नहीं खे अर्जन माई करवन तो न करी ना साग सब्जी अपन के महंगा भरी बा बुझात नहीं खे दिन भर ले वही खसियावत रहते क्या ये कन्या हां दीदी खाना निकाल के झट से करे तो भूख लगल ठीक बा ले अपन दूसरा के यहाँ ककड़ी पकड़ी है ना बहुत निक लागेला लड़की हमर बिया कहीं से टोला महला से जोगाड़ करते गले एगो खेला कड़ी करे गोलिया माठा मांगे हमार लड़की तो कनी के ना जुड़ल ध्यान में आगे लगा रहा जीवन भर चाची बाड़ू हो आयो दादा तब तक पंडित जी अग्रन कर कर्जा ले ले बनी इतना तक की लगा चाची एजा बुठल बाड़ू आ काहे भागल चलतड़ उतना दिन से आ 2 वाले 3 वाले अने देखत नहीं कि ताला बंद बा वो गली में चिल्लात रहे चललू भाग काहे भागत है ए बाबू मन ठीक नहीं कान से कम सुना था चिचिया था वो तो ना बुझाइल हो हमरा मन ठीक नहीं क्या 10 तारीख के डेट दिल रहुआ 20 तारीख हो गई यही 10 के कहले रही कब कौन 10 के कॉल रहू लाओ पैसा लाओ ढेर दिन हो गई ए बाबू हमरा बुझता अगिला 10 के करे रही काहे खातिर अगला 10 के हम पागल उगल है क्या सुना ना गहूं बेचम न त ले ली हम अब हम इंतजार करी तार चैती कटे के ना ये नहीं बेचम धइले बनी ए नहीं ना हमरा तुम भेटात नहीं खू हमारा ले बनीवा के बोलल भाई बाबू बात में विश्वास कर कि दो गहुमा दो हमारा के हम ले जाए दो गहुमा ले जाके हम बेच देम कितना बा गहूं में बाबूआ तू नहीं खा बुझा तभी भूसा में बा तो कह तड़ को अभी बेचे के बा तुरंत हां मैंने 2-4 दिन में बेचा है देखो चाची तू हम ना हम सोचने की तरह के राय मन से काम चल जाओ लेकिन तू राय मन वाला आदमी ना हड़ू तारा के तुम पैसा देने की चलो अगल बगल के बाड़ू दुखियारी बाड़ू आ दोसर को रही तब नहीं तब हम सब इज्जत आए पे तू काम खत्म कर दिल रहती लेकिन तारा सोचे के चाहिए कि जब तू कहल मैंने जाला कहल का चाहता हमरा के गाड़ी देता गाड़ी देती कि हाँ। मेरा ना तो जा गाड़ी देला ना दे जा ना देबू हां जा गाड़ी देला ना अब दे देला तो बाकी का बा दे दो ना देबू तो बोल दिया बीरबाई जो तवा है तनी कि ना तू मैंने गरीब आदमी के पेट पर लात मारता बा तू गरीब हो तू कहाँ के गरीब गरीब वैसे कहेला कि ना देम का करबो गरीब के ये मतलब हम दे के 6 महीने तारा पीछे पीछे दौड़त रही कहलू कि सांझ ले बिहान ना होई हैं या 6 महीना लगा देलू फिर 10 तारीख कहलू आज 20 तारीख हो गई का कहला सुना नहीं के बाबा कान से पैसावा देवे के बेरी ना सुनाई ढेर आदमी के कान खराब हो जाला दिमागो खराब हो जाला मन ठीक नहीं के जाना बाद में बतियाई हमरा से 4 दिन के समय देतनी अगर 4 दिन में पैसा ना पहुंचैलू तो जान लिया कि का करम हम जौन बीरबाई बोलू नु कुल घेरवा लेब हम आ घेरवा के बोआई देख कहले बड़ी डरा माई हमरा के नती तरह जवानी में घूम लाग जा आवा तो कर्जा का दे देला बुझा तक कपार कोड़ा ले बाबा आदमी के आए त खा के बढ़ जेम का ऐसे करबा तो देबो ना करम जान जी हम कतन भी कर्जा खा के बैठल बानी नमस्कार प्रणाम हम बनिकरण सिंह हमने क्या आपन टीम भाई हमने के पारिवारिक वीडियो रहा लाइटे और ये वीडियो कैसा लगा लाइटे वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट करते रह बाय बाय एगो बात करी खिसियाई ना का कह कनी हमरा के तनी एक बार झुलवा पर चढ़ा देबो हम एको बार नहीं अच्छा ठीक बा अब तो बड़ी टिकट महंगा क देले बसन पहले सस्ती के जमाना रहे 8 आना लागत रहे जगत रही जत तो से काजी एक बार घुमा दे हमरा के हम तो ये फिर में जाता नहीं कनिया राम कुमार के होटल पर ढेर दिन छोला जिलेबी खाइल हो हमरा हो गइल बा अब जान तो भर पेट आज खा जाना तनी जब हमर बियाह शादी ना होइरन तो हम सोचत रही कि हमर सास पैसा मिली हम पैसा ना मिली हम लेकिन रहुआ छोटकी के अइला के बाद रहुआ मोती खेती बदल गइल ना आ देखा देखी ना बदलबू तो जुग के साथ तो आदमी पिछुआइले रह जाए उहे न आ जब जैसन तब तैसन बदले के सास माना करेनी कि नहीं के
जाए के नहीं के जाए के रोवा को तो जल्दी जल्दी तैयार होकर चला जाए मेला घुमौले आई बदले के तो तारो का बेरी बदल गई रही तबे तो जग देखावे के गवने आलू तो ले गई रही वो तो बतिया बटल ही बा मम्मी जी लेकिन फिर भी मेला एगो मेले ना होखेला। हाँ चला जा घुमा ले आई भर भरा चूड़ी पेन हम मेले में तन की सस्ता मिले लगे हमरा देखे से मेला में किस्म किस्म के गिरल दी होगड़वा दी तन की है एड़िया रंग है नीक से। हाँ कनी है ना दुल्हीन हां बोली कि झोरा ले ली हम माला जिलेबी लेबी लेवे के होई तो झोरे में नुआई चिमका चिमकी फाट फूट जाई मेला में के ठीक बा। ठीक भाई छोटकी ना ली उ तो कहता कि परस से लटका के जेम औरस परस हमरा तो डर लागता चाई घुमे लसन कनी की देवर जी ओरी के संभाल लेही न तो जनबे करी ना कि बबुआ के पापा ले ज्यादा चढ़े न देवर जी आबा के उ का करेसन बक बकात रहेसन और का करेसन का हम जाता नहीं तो हमरा के मना कर दियसन तो लोग के जानता नहीं के मना कर दियसन अब तू लोग अपना राजा जी के कैसे मनाए बुझे जाना जा हमार तो बना बाहर हम का मनाई बा ना मनाई रउआ पटल ही बानी आ रउआ जाए तो कुछ ना बोलब वहां के का कही हो खाली पैसा के चलते हाथ सकेत लागत हुए लेकिन तब माने 700-800 में हो जाई मेला हो कनिया। हां जी का जिलेबी खिया दे समोसा खिया दे आयो घरिया का अंडा खिया दे आ देखो ना कितना खेला करी रामजी बाबू बिया गोठा ले गोइला कहते के दीदी 600 रुपया दे आज ले ना देलस दशहरा के मेला रहला दे दी त कबने का मुंह पर पतोहन के देखती ना हो एकदम में हमरा के मुंह ले भी मेरा भैया दिले बना जो रक्षा बंधन होला तुम पैसे में बात 700 हमरा के ले ले। हाँ तो तब कह के दब दिया के तो हमनी के रही जगह ने दोगे सास के अपना नैहर के बाबू आयन तब 10 रुपया दिन तब सास के देते रहे तू लोग तो दबा के धो लेवे लू जा अब बाक जैसन कोनो बात नहीं है नहीं अब के जुग बदल नु गोइल बा हो अपन नैहर के सामान चिन्ह कहू जा हमनी के नाही मत रहे दादा मतलब कब खिचड़ी ती जाला त हम दबा के रखी ना मम्मी जी रोवे बताई सब कुछ त रोवे आगे उझिल दी ना ई राखी बन्हाई रहल टे तम की परी भैया साड़ी उड़ी ना लिए रह तो वे 700 रुपया देले रहन। अब बताओ हम कानो कान जानत नहीं खी है बात की तो का करब अब एगो माइक रही त माइक में कहती हम भैया 700 देले बना 700 देले बना तब ना जी का जन हो भैया तार 700 देलन कि 7 आना देलन आजकल पैसा आदमी नैहर ससुर के कैसे कैसे का से का होता बढ़ा चढ़ा के कौन चीज कहता देख ल जे टोला में नैहर ले गोइल त एजे के रुपया ले पाइल बना के आइल हजार कलिसन दोनों गोतनी त घुटा घुटी हो जा छोड़ ते ठीक रंगाइल बा। हां ठीक बा चल अति झट तरी त तैयार हो जा तनी हम ये पहन के जाए तनी देख मंग टीका हार नथी पहन अलग पर्स ले ले तनी पुरान हो गइल बानी मंग अरे गांव में क्या कुल लौके सन त कैसन कसई पतहिया के लेके आई रही तन की हाथ शंकर मेहंदी छला कुल लगा लकी सही मेला बाजार देला ना नो हर बजे इहे उम्र बा नतिया हम रही कि हमर ओठ पके लाली ना छुटत रहे अब ना उम्र गिर गेल त ना खी करत पैसा रख ले बनी ना सब जाके पता चली कि पैसे भुला गई त का ना मम्मी जी ले मांगो माई उनको आजकल हाथ सकेत बा बाकी पैसा सब यही में का जाने काने मम्मी जी रहनी कि अभी तक ले आईनी ना आ का उतार चितार भइल बौसन हमारा इहे नइखे बुझात हां ए घरी जुग जमाना बारे मेला बाजार घूमे लायक हां जुग जमाना काहे नहीं के बुझाता कि तोहनी ऐसा आदमी मेला कुमार काच बानी जा बियाह शादी हो गइल अब हमनी के पूछी जाइबो करत अरे सुनु घरे कुमार रहा के काच के घरी नइखे भाइलू ए घरी ज्यादा जतना टिकाइल बैसनु ओ तने कुल भीड़ लगइले बैसन हमनी के नइखे जा देखत का तना रहुआ हला करी ना एगो त मम्मी जी कहे से लिया ना जाली मम्मी जी के का ऊ कही मानल बड़ी तरह खिसिया जाता नहीं एगो बात अच्छा ई बताओ हमरा के कि माई के बात मनबे कि हमार बा रहू माना वो आगिर वो घर परिवार के ना है उनकर बात ना मानल जाई आखिर पखिर करत अड़ू काहे हमरा के बासी में मनबू आ माई के टटका में मनबू आज आगे के घर बाड़ी तो का करी हम काहे मरद जौन बात कहत त पेपर ना घूमबे त ना होई दीदी उदी सब कोई न जाता कोनो अकेले जाता नहीं हां त जो तोरो शौक लागल बा कि तनी हम हमारे भी 5 गो फूटी कौड़ी नहीं खे 500 रुपए ढेर कह देले अजी साल भर में एक खाली देवाई कि बताबो रवा कैसे कैसे करत रही ना हां त साल भर में एक खाली जगह अपन दिहल जाला कि कहतहु माने घुर गनौर में दे दिहल जाला नहीं यार कहते हैं जाए के तो सही कहते हैं कि ओइजा का करे जेबे अब मेला हो जाता नहीं छन भर खाती आही के बा तो फिर वो मुंह फुलैले बानी बुझाता मुंह फुलाई ना हम कौन काम बारे कौन काम बुए घरी जुग जमाना बुए मेला बाजार घूमे लायक हां मेला बाजार में तो 5-5 को दोस्तन के साथे जाई ना पिए दरुया तो उ कुल ठीक रहेला हां उ ठीक ह देवी देवता तर आदमी जाता तो उ खराब देवी देवता घर हूं मुड़ी पटक देवे देवी माई के नु त खुश हो जी हां
तो हनी ऐसा आदमी तो देख के कुल देवी देवता भाग दी हन कार वे तू करी ना जो जौन तोरा मन कर देते उन कर। मम्मी जी ले पूछ ली माई तो खूब हो गइल बे माई। चल चल चली चल जा निकल जा चप्पल के नहीं बा वो घर में रहो काहे रे छेली। 500 रुपया तोरे के खोजत रहनी हूँ दे अच्छा ई बताओ कि कौन जरूर भाड़ा भखले भाई ये रे ते काहे करर कइले बाबे जतरा पर जाता नहीं जतवा माने भाड़ा नहीं सुन भखले कि सब के उतारे ले जाता ई सब। कहता नहीं कि न जा एकरा का घर के बैठ एकर बाप के पहले घुमाई ना देलन हमरा के अब उम्र हमर भाई तनी घूमे फिराए के आ पतन के घुमाए हां त हम बापे के अपना लइका हनी बात बुझाता नु। चल भाषण ना ढिल चला चली तोरा का की जे कहत आ जो बहेगा बांध खाती कतवा हमरा कैसे से रहो बोली ना बुझला की मन भाग जाई मौगी तोरा के मरदा के मौगी भागत है। अरे असल के मेहरानू के का जानल बारे हां शासन में ढेर भागे के रहित नु त भागो रहती पहले ही अब का भागो अभियो भाग मम्मी जी मुंह खोलवावत रहन एथी पहनला का पहन काजर कइलू तो आप कह दे का कोइले बानी काजर जर कला आथी कला मेहंदी छला पहनला अब बात छोड़ी ना अब छोड़ झन झन अब पहला खान पहले बानी सब पेनला सब पेनला जाताड़ू जयमाल पे का दिक्कत बा। ए नाती तू का जानब ना हम का जानी तू का जानब हो ना भेड़ का जानी पुअरा के मोर हां अपने बाप जानल ना बेटा जानी ना तू ही आदि के सवाद जानो। चलो चली मम्मी इनके जी फेरा मेरा फेरा मेरा अन्नू को कब बना दे जाता नहीं तरना कर जो दिया जो तब बाद में हमारे से मिली है पूछी है क्या करबे हाथ लगा देबे तनी के मेरा पतो के तो जान जाइए दे 500 रुपया चीज अरे काहे बिगड़ले भाई सर हमारा बुझात नहीं है काहे ती बिगड़ले भाई। अब तोरा के बिगड़ लेबे हां तो कि मेला बाजार दुर्गा जी के दर्शन कर देते लुगा चढ़ा देते जा तब बिगाड़ता नहीं हम जी दे 500 रुपया 5 रुपया नहीं ना देबे ना ना देबे नहीं खे ना देबो सन ना देम जा तोनी के मालिक का बा नहीं खे हमन के मलकाओ काल 4 रुपया चतनी हम 4 रुपया चाहे गेहूं बेच 1 रुपया ना मिली आई बुढ़िया सब लौकैले बिया ना तई मेहरानू हमारे से भागतिया जाती है एक वाली कहला ये कहां जीत पड़ चली चला हमर सो रह गई कुछ तैयार हो गल बन जा हमरा ही में लेट हो जाला पता नहीं कैसे चल तनी जल्दी जल्दी पहन लही दीदी तैयार होगी निका लागत कि हो गई है आ गोड़ रंग तनी आवा तनी हो कने आवा हम तैयार हो गइली बस पहला पहन के आवा तनी आज क्या है नर्सरी है बर्थडे है बाक जी कहा बड़ा टाइम ध्यान लगे जातन मेला घूमे मेला घूमे के कहला मम्मी जी कहीं कौड़ी के कही मम्मी जी कहली मेला घूमे खातिर हां मेला घूमे वाला जमाना बा ई का कहतन जी बॉम्बे है ई दिल्ली लड़के है। भाई के मेहरारू न जानी से मेला घूमे अच्छा मैं लड़की फई की मेरा से मेला चलता और आदमी से मेला लिखे चलो अच्छा आदमी से चलत जरूरत चल ई रे का माना कइल बनी हमारा लिखे जाए के ना तारा जाए के भाई खोला पहनाई तो नहीं के पहनाई मेला जाए खातिर हम ना पही रही अच्छा पहनाई पहले पहनाई मेला लिखे जाए के ठीक न अच्छा पहनाई रे बहुत जाने नहीं एक दिन तो लिया नहीं के जाए के मम्मी जी लिया ये तनी अरे हे जी कोशिश में भाई की पहिरा दी तारा के कोनो साल लेट करती ना और जान से कि नहीं पहनी तो जाए नहीं ओकरा के लेट हो तो जाए नहीं कहीं लिखे जाए के तो कहतो लेट कर पड़ी के हम करत ना अरे रौरा तो बुझा चलत नहीं के लगाए के कहां से लगाओ तनी कहां अरे तुम पायल पहिरे ले बनी को सोनार हई सोनार नहीं की तो है जी देखी हां यही से कहती कि सीखी अक्का कने वाला अजीब का हो रात हो जी तब जेबो बस मम्मी दीदी जी हो गई खाली पहले ए बाबू जी लिट्टी चोखा आटा मार के रख देले बनी लिट्टी चोखा लगा ले के रउआ देवर जी आ पापा जी मिल के कौना दुख है कौना दुख है लिट्टी चोखा गुल काहे अरे मेहरारू चौवा हो जाए आवे में तनी रात बिरात हो जाए तो खाना था कोला हरल आदमी है तो हां जी का चोखा लगा ले भंडा आलू कुल धो धा के रख देले बनी तो मैंने सब जनी मेला जाता है साथ में हां सब मेहरारू जाते जाज मेहरारू पार्टी के अथवा आ, ना बहुत- करे हां बड़ी नीक लागता बहुत खुश बाड़ू जाए तो काहे खुश रह के सास उसन मिलल बड़ी हमनी के हाँ, घुमाए अच्छा घुमाए अच्छा अच्छा माई कहला ही है हाँ। उहे चढ़ा के रख ले दिया अच्छा बुढ़िया बिगाड़ के रखती है घर के ना ए मझिलो मतलब मम्मी जी हमनी के लिया ये तनी तो चढ़ा के रखले हई आई जाता ना बुला कन बुला बानू कुल खोल के घरे धर जाई के नहीं हां उठा कहां उठा अरे नइखे जाके मेहरारू मेला का सुनलू। मेला ए, घूमे वाला मम्मी जमाना जी। नइखे मम्मी जी का हो ऐसा पुत्र के अपन देखी ए भौजी लफुआ तना घुमत औसन नु अच्छा, ली ना बेटा गाना हुआ। गाना पहले भौजी नु
कोई रोले बढ़ल आदमी देखे ना मेला बाजार में। बात मानो हाँ, मेला बाजार हो कोनो उजा कलेवा पानी खुए जात मैं देखा तनी हई देखा तनी कहत तनी देखे जाके मछलो कहाँ आओ तनी दीदी आ जल्दी आवा ऐसे ले कैसे एथु लेखा चल कहां मेला देख मेला जाते हैं तो तोरा जाए के तू जो है हनी कहां लिया गया तारी कपार में देता नहीं चला जाओ हाला कर दो अरे मैं ना सुना दे का सुनी कोई के बात ना सुन का सुनी मेरा कल जरूरी बता हाँ। ठीक बा तू जो है नहीं के छोड़ दे काहे के छोड़ चले जाओ लिट्टी चोखा लगा जाई के ना घूमे बसन त हमू ना घुमाई माने मेरा माने घर बिगाड़ा तड़े की बनावो तड़े बनाओ तनी हैं बनाओ तनी बनावो तड़े नो हाँ। चला के ठीक चला बा जीवन भर पूरे करे के बजट तक जी अच्छा ना धमकी दियो आज के बाद बॉम्बे के खा ले जान हम खाई तू पास वाला का टेंशन ना खाई उपास बाबू खा ले बाबू आ सोना कैसे ना होई गांव में घर कोनो बॉम्बे के ना होई हम बाबू सोना कहतड़ी माई हमर घर बिगाड़ के रख देलक ना तो आज कहती मैं जाए के कल कहीं लुधियाना जाए के तो भेजी हेते हमारा बस के बात नहीं खे धान काटे वाला आदमी तनी हमको टेम्पू कर देते तनी ली जरा पहुंचा अरे बा टेम्पू जो ना करबे ना पैसा जसो जो मत एक बेटा ना कर चली जी मम्मी चली। नमस्कार प्रणाम, हम बनी किरण सिंह। हमने क्या आपन टीम भाई हमने के पारिवारिक वीडियो रहा लाइटे और ये वीडियो कैसा लगा लाइटे वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट करते रहे। बाय बाय।